भोरमदेव मंदिर के गर्भगृह श्रद्धालु मन बर होइस बंद। ए बछर भी नइ होवय भोरमदेव महोत्सव। कोरोना के बाढ़त संक्रमण के चलते मंदिर बंद करे के लेहे गइस फैसला। दुर्ग के चंदूलाल चंद्राकर मेडिकल कॉलेज ऊपर लगिस सनसनीखेज आरोप। मौत ले पहिली अस्पताल प्रबंधन मरीज ल पहुंचा दिस मरच्यूरी। राजधानी म आइसोलेशन अउ कोविड केयर सेंटर बनाए बर पांच भवन मन ल करे जाही अधिग्रहित। कलेक्टर डॉक्टर एस भारतीदासन आपदा प्रबंधन अधिनियम 2005 के तहत आदेश करिस जारी। रायगढ़ के बोरो रेंज म हाथी के मौत के मामला म वन विभाग के टीम ल मिलिस बड़का सफलता। हाथी के दू दांत बरामद, एक आरोपी गिरफ्तार। बलरामपुर रामानुजगंज के पलटन घाट म दवाई के मिलिस जले हुए जखीरा। स्वास्थ्य विभाग अब ए मामला म साधिस चुप्पी। ए खुलासा के बाद कहे जाथे जवाब तलब के बात। बीजापुर म नक्सली मोर्चा म तैनात सीआरपीएफ जवान मन 8 किलो के आईईडी बरामद कर बड़का साजिश ल करिस नाकाम। थाना गंगालूर क्षेत्र के जंगल म नक्सली मन जवान मन ल नुकसान पहुंचाए बर लगाए रहिस आईईडी। जगदलपुर के रमैया वार्ड म कोरोना विस्फोट, 72 नवा मरीज मन के पुष्टि के बाद पूरा वार्ड कंटेनमेंट जोन घोषित। राजधानी के उल्ला थाना क्षेत्र के बुधवारी बाजार स्थित मेडिकल स्टोर म लगिस भीषण आगी, लाखों रुपया के नुकसान होए के हे आशंका। बलौदाबाजार के भटगांव के सरसीवा थाना म कुछ दिन पहिली एक युवती संग लगातार 7 साल ले दुष्कर्म करे के मामला आए रहिस आगू, जेमा सरसीवा थाना प्रभारी घनश्याम देशमुख मामला के गंभीरता ल देखत तत्परता देखात आरोपी ल गिरफ्तार करके भेजिस जेल। शादी का प्रलोभन देके 7 साल से लगातार उनका दैहिक शोषण कर रहा था। अपराध पंजीबद्ध होने के बाद लगातार आरोपी की गिरफ्तारी के लिए प्रयास किया जा रहा था। कल आरोपी अपने गांव मिला, उसे गिरफ्तार कर जुडिशियल रिमांड पर भेजा गया। सीपत ताप विद्युत मजदूर संघ के द्विवार्षिक कार्य समिति के होइस गठन। रामखिलावन अध्यक्ष त अंकुरधर दीवान ल करे गिस संघ के महामंत्री नियुक्त। नवनियुक्त पदाधिकारी मन श्रमिक मन के हित ल बताइस सर्वोपरि, समस्या ल हर संभव दूर करे के कहिस बात। मौका म भारतीय मजदूर संघ के अतिरिक्त केंद्रीय प्रतिनिधि रामनाथ गणेशे, मध्य क्षेत्र संगठन मंत्री धर्मदास शुक्ला, प्रदेश अध्यक्ष शिव कुमार कश्यप, छत्तीसगढ़ उद्योग प्रभारी जायसवाल रहिस मौजूद। बिलासपुर जिला सीईओ एस हरीश समेत जनपद के अधिकारी मन करिस कोविड वैक्सीनेशन सेंटर के निरीक्षण। टीकाकरण के लक्ष्य पूरा नइ करे म पंचायत स्तर के स्थानीय अधिकारी मन ल दिहिस कड़ा कार्रवाई के चेतावनी। टीका लगवाए बर प्रशासनिक कसावट म लाइस तेजी। कहिस, टीकाकरण अभियान म जरा भी लापरवाही नइ हो सकय बर्दाश्त। अधिकारी मन रवाना होए के बाद रोजगार सहायक, आंगनबाड़ी कार्यकर्ता, मितानिन समेत पूरा स्वास्थ्य महकमा टीम टीका लगवाए बर लोगन मन ल करिस जागरूक। कोरबा म यातायात विभाग, पुलिस विभाग अउ निगम विभाग शहर के चौक चौराहा म मास्क अउ वाहन के करत हे चेकिंग, जेमा वाहन चेकिंग के नाव म लूट मचे के लगत हे आरोप। मामला ल लेके नेता प्रतिपक्ष हितानंद जिला प्रशासन ल मीडिया के माध्यम ले कराए हे अवगत। जगह पुलिस के द्वारा और यातायात पुलिस के द्वारा लोगों को परेशान करने का एक प्रकार से हम बोलें काम किया जा रहा है। और कोरोना काल का समय है, लेकिन लोगों को पेनाल्टी के नाम पे और अवैध वसूली चल रही है। आप हर चौक चौराहे पे देख लो। दुर्ग जिला म कोरोना ले मरइया के तादाद बढ़त हे लगातार। कोरोना ले मरे वाला मन के लाश ल दफनाए या जलाए बर कम पड़त हे मुक्तिधाम। लगातार कोरोना ले मौत होए ले मुक्तिधाम म लगे हे लाश के ढेर। राजधानी के उरला, सिलतरा, सांकरा के कई इलाका म धड़ल्ला ले बिकत हे गांजा। खेत म खुलेआम खेलाए जात हे जुआ सट्टा। नशा के कारोबार ऊपर लगाम लगाए बर पुलिस के पूरा ताकत पड़त हे कम। प्रदेश म आम लोगन के बाद अब नेता, मंत्री घलो कोरोना के कहर ले नइ हे अछूता। मस्तूरी म बीजेपी विधायक अउ छत्तीसगढ़ विधानसभा म उप नेता प्रतिपक्ष डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी पाए गइस कोरोना पॉजिटिव। विधायक ट्विटर म दिहिस एकर जानकारी। नवागढ़ ब्लॉक के मऊहाडीह म शासन के नाक के नीचे कउहा अउ सागौन पेड़ के बिना अनुमति जम के होवत हे कटाई। उहें कटाई अउ भंडारण करके बिक्री के चलत हे गोरख धंधा। मीडिया द्वारा अधिकारी मन ल जानकारी देहे के बावजूद नइ होथे कोनो प्रकार के कार्रवाई। ए कारोबार म शासन के उच्चाधिकारी मन के मिलीभगत के लगत हे आरोप। कोनो प्रकार के कार्रवाई नइ होए अउ जवाबदार अधिकारी मन के चुप्पी ले ए अवैध कारोबार ल मिलत हे बढ़ावा। हैंड पंप अउ पंप मोटर के जमाना म एक गांव अइसन हे, जिहां के लोगन मन कुआं के पानी पी के करत हे जीवन यापन। कांकेर के कोयलीबेड़ा विकासखंड के ग्राम पंचायत कदांडी के आश्रित गांव दोनूर, जिहां 3 बछर पहिली लगाए गे रहिस हैंड पंप, फेर हैंड पंप ले लाल आयरन युक्त पानी ह नइ रहिस पिए लायक, जेकर कारण गांव के मनखे मन आज भी कुआं के पानी पिए बर हे मजबूर। खरसिया म ट्रांसपोर्टर मन रात के अंधियार अउ सुन्ना सड़क के फायदा उठा के गांव के सड़क म फेंक देथे डस्ट। बेंदोझरिया, बसनाझर, खैरपाली, कुकरीझरिया के सड़क म खुलेआम गिराए जाथे डस्ट। ग्रामीण मन के संग म अवइया जवइया मन ल परिवहन म होवत हे परेशानी। ग्रामीण मन के कहना हे कि डस्ट ल डलवाथे नौरंगपुर के ट्रांसपोर्टर, जिम्मेदार अधिकारी मन के द्वारा नइ होवत हे कोनो कार्रवाई। भिलाई स्टील प्लांट के कर्मचारी मन ब्लास्ट फर्नेस 1 अउ 6 म काम करिस बंद। कर्मचारी सैनिटाइजर अउ ग्लव्स के करत हे मांग। कोरोना ले बचाव बर ए जरूरी सामान मन के व्यवस्था नइ कराए गए हे बीएसपी प्रबंधन द्वारा, जेकर ले कर्मचारी मन म हे आक्रोश। राजधानी म पाछू एक हफ्ता के दौरान औसतन 40 डिग्री के आसपास चलत मझनिया के तापमान म हल्का नमी के वजह ले शुक्रवार के 3 डिग्री ले जादा के आहे गिरावट। दोपहर के तापमान गिर के पहुंचिस 36.8 डिग्री। मौसम विभाग शनिवार के राजधानी म हल्का बादल अउ प्रदेश म कहूं-कहूं आंधी अउ बूंदाबांदी के जताए हे आसार। मुख्यमंत्री बघेल हे असम दौरा म। शनिवार अउ रविवार गुवाहाटी अउ दिसपुर म रोड शो कर कांग्रेस प्रत्याशी मन के पक्ष म करही प्रचार। कांग्रेस नेता मन चुनाव प्रचार बर झोंक दिए हे पूरा ताकत। कोरोना के बाढ़त संक्रमण ल देखत पुलिस प्रशासन घलो करिस अपन तैयारी शुरू। दुर्ग जिला म लॉकडाउन के आदेश के बाद पुलिस प्रशासन करत जिला म प्रवेश के सब्बो रास्ता ऊपर नाकाबंदी करे के तैयारी। कहां अउ कोन मेर करे जाही नाकाबंदी, एकर चलत हे प्लानिंग। जांजगीर के नैला चौकी क्षेत्र अंतर्गत लगातार होवत चोरी के घटना के रोकथाम अउ नियंत्रण बर पुलिस चलात हे अभियान। ए दौरान 2 अप्रैल के रेलवे फाटक नैला कना बलौदा कति ले आत एक पिकअप वाहन ला चेक करे म भरे मिलिस लोहा के एंगल, प्लेट पट्टा अउ मशीनरी पार्ट्स। आरोपी चालक ला पुलिस गिरफ्तार कर भेजिस जेल। प्रदेश म एके दिन म मिलिस कोरोना के 4174 नवा मरीज। एक्टिव मरीज मन के संख्या होइस 31,858। सरकार 33 मरीज के मौत के दिहिस जानकारी। 1 अप्रैल के होय रहिस 18 मरीज मन के मौत। ए मौत मन ला स्वास्थ्य विभाग 1 अप्रैल के आंकड़ा म नइ कर पाए रहिस शामिल। एक युवती द्वारा दुष्कर्म के झूठा केस दर्ज कराए म अदालत ओकर प्रति अपनाइस कड़ा रुख। अदालत युवती के खिलाफ संबंधित धारा म प्राथमिकी दर्ज करे के दिहिस आदेश। अपराध सिद्ध होए म युवती ला अधिकतम 7 बछर तक के हो सकत हे जेल। मामला म युवती 2014 म एक परिवार के चार लोगन के खिलाफ दुष्कर्म अउ आपराधिक धमकी के दर्ज कराए रहिस मुकदमा। हाई लेवल मीटिंग म फिलहाल लॉकडाउन बर नइ बनिस सहमति। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव कहिस, लॉकडाउन ऊपर डिसीजन लिही जिला प्रशासन। महाराष्ट्र के तीर होए के वजह ले छत्तीसगढ़ हे ज्यादा प्रभावित। गाइडलाइन के पालन कराए अउ स्वास्थ्य व्यवस्था ऊपर होइस चर्चा। रायपुर म कोरोना संक्रमण के फैलाव ल कम करे बर राज्य सरकार अउ जिला प्रशासन लिहिस बड़का फैसला। अब रायपुर म बिहनिया 6 बजे ले संझा 6 बजे तक खुल्ला रही दुकान। नाइट कर्फ्यू म होही ज्यादा सख्ती। सार्वजनिक स्थान म घुमइया मन के होही मौका म कोरोना टेस्ट अउ वैक्सीनेशन। सूरजपुर म कोरोना के रोकथाम अउ बचाव बर जिला प्रशासन बरतत हे सतर्कता। बिन मास्क पहिने घुमइया ऊपर करे जात हे चालानी कार्रवाई। कलेक्टर रणबीर शर्मा प्रत्येक नागरिक ल जागरूक करे बर सड़क अउ दुकान मन म पहुंच के कोरोना ले बांचे अउ बचाए बर सहयोग करे के व्यवसायी अउ नागरिक मन ले करिस अपील। 38 लोगन ले 19,000 रुपया जुर्माना करिस वसूल अउ 11 दुकान मन ल करे गइस सील। कोरोना काल होए के बाद भी धमतरी जिला म बछर 2020-21 म जमीन के जम के होइस खरीदी बिक्री, लगभग 9500 होइस रजिस्ट्री। सरकारी राजस्व म लगभग 35 करोड़ के खजाना होइस जमा। प्रदेश म गर्मी दिहिस दस्तक, मार्च महीने म टूटिस गर्मी के रिकॉर्ड। गर्म हवा के संग तापमान में भी हे उछाल। हीट वेव विशेषज्ञ अउ वैज्ञानिक मन के मुताबिक गर्म हवा पाकिस्तान ले होके राजस्थान के रास्ता पहुंचत हे भारत। प्रदेश म ए बछर गर्मी के औसतन 3 डिग्री बाढ़े के हे संभावना। छत्तीसगढ़ ह सक्रिय टीकाकरण साइट्स के संख्या के लिहाज ले देश भर म चौथा स्थान करिस हासिल। इहां टीकाकरण बर चिन्हांकित 86 प्रतिशत शासकीय स्वास्थ्य केंद्र अउ शासन द्वारा निर्धारित कई जगह म करे जा चुके हे टीकाकरण शुरू। बेमेतरा अउ दुर्ग के बाद अब राजनांदगांव म घलो लॉकडाउन के लेहे गइस निर्णय। 4 अप्रैल ले आगामी आदेश तक रही लॉकडाउन। बिहनिया 6 ले मझनिया 4 बजे तक ही खुलही दुकान। तीसरी कक्षा म अध्ययनरत बालक श्रीधर शर्मा न केवल रायपुर ला, बल्कि पूरा छत्तीसगढ़ ला विश्व पटल म करे हे गौरवान्वित। इंटरनेशनल मैथमेटिक्स ओलंपियाड के इंटरनेशनल रैंकिंग म करिस प्रथम स्थान प्राप्त। रायपुर के उरला इलाका म दू गुट के बीच मामूली विवाद एतका बाढ़िस कि युवक ह टीवी उठा के दे मारिस दूसर युवक के मुड़ी म। आरोपी मन के खिलाफ एफआईआर होइस दर्ज, पुलिस दूनों पक्ष ले करत हे पूछताछ। कोरिया के बैकुंठपुर वन विभाग के बड़का कार्यवाही, 150 बोरी कोयला करे गइस जब्त। सरपंच के लिखित शिकायत के बाद मामला ल संज्ञान म लिहिस कोरिया कलेक्टर। ग्राम पंचायत मुरमा के देवखोल म निकाले जावत रहिस अवैध कोयला। पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह सीएम भूपेश बघेल ऊपर करिस वार, कहिस छत्तीसगढ़ के लोगन रोवत हे अस्पताल मन म बेड अउ दवाई बर, आप नाचत ह असम म। छत्तीसगढ़ के त्रिस्तरीय पंचायती राज संस्था पूरा देश म मनवावत हे अपन कार्य के लोहा। प्रदेश के ग्राम पंचायत, जनपद पंचायत, जिला पंचायत ल लगातार 3 बछर ले कई श्रेणी के 11 राष्ट्रीय पुरस्कार होइस हासिल। भारत सरकार के पंचायती राज मंत्रालय द्वारा हाल ही म घोषित राष्ट्रीय पंचायत पुरस्कार के विजेता मन के सूची म प्रदेश के आठ ग्राम पंचायत, दू जनपद पंचायत अउ एक जिला पंचायत हे शामिल। 4 दिन पहिली आगी लगे ले कबीरधाम जिला के ग्राम कोसमंदा म रहइया बहादुर के घर पूरा तरह ले जल के होए रहिस खाक। अब गांव वाला मन आघू आके अउ चंदा करके गरीब के घर ल दोबारा बनाए के लेहे हे संकल्प। ग्रामीण मन पीड़ित ल चाउर, दार अउ आर्थिक सहायता घलो करत हे प्रदान। तखतपुर के राजा कांपा के एक किसान के आत्महत्या मामला म बिलासपुर सांसद अरुण साव किसान के परिवार संग मुलाकात करके लिहिस हालात के जानकारी। मृतक के परिवार ल आश्वासन देवत कहिस, मृतक किसान ल इंसाफ देवा के आत्महत्या बर मजबूर करइया दोषी ल जांच के बाद देवाए जाही उचित सजा। बिलासपुर के लाल खदान महमंद के देहात क्षेत्र म युवा मन ल नशा के सामान बिक्री करइया आरोपी ल पुलिस ह मुखबिर के सहायता ले करिस गिरफ्तार। आरोपी कना ले 30 नग रेसोजेसिक इंजेक्शन, 290 नग नाइट्रा मेडिसिन, 11 नग इविल टेबलेट अउ नकदी रकम करिस जब्त। मौका हे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त बेरा हे छोटकन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक आप मन बने रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज के।